तो आपके हर सपना पूरा होए, अउ आप हमर संग बढ़िया मस्त गोठ बात करे हो, अपन मन के बात ला साझा करे हो, अउ अइसने हाँसत रहो, मुस्कुरावत रहो। Thank you sir. अउ नैना के बान चलावत रहो। Sure sir. काबर कि मैं सुने हों कि आधा काम तो आपके आँखी दे देथे आप ला। का ये सही है? हाँ जी। ऐसे बोलते हैं, लेकिन शरीर, मतलब, मोला खुद ला ऐसे बोलते हैं ना कि अपन अंदर के गुण अपन ला नहीं दिखे, तो ऐसे है कि जो मतलब मोला जो पसंद करथे, वो मन ह सब मोर आँखी के बहुत तारीफ करते हैं। रियली अगर ऐसा है तो श्योर आप लोग भी कमेंट करके बता दो कि सच में मोर आँखी खूबसूरत है का। बिल्कुल है। अउ बहुत बहुत धन्यवाद आप ला, आपके हर प्रोजेक्ट के सफलता के लिए सर। शुभकामना है, बधाई है। आप हमर कार्यक्रम में आए, बहुत बढ़िया लगिस आपसे गोठ बात करके। आते रहो। श्योर सर, धन्यवाद। तो संगवारी हो, अइसने हमर कलाकार संगवारी मन से हमर भेंट होत रही। आज देवा विदा। आप जम्मो संगवारी मन ला मोर जय जोहार। जय जोहार।